जय जगन्नाथ। आज रही किसी घटना आउ किसी प्रार्थना। घटना उपर जदि आलोकपात करबा ताहले आपण माने समस्त जानिछंती वर्तमान विधानसभा रे केउ भली झड़ सृष्टि होईछि। निश्चित भाव में अनेक गुरुत्वपूर्ण इश्यू को राज्य कांग्रेस उत्थापन करुछि, किंतु मु एतिकी कहबाकू चाहे जे विरोध नारे जदि आमे एई भली भाव में विशृंखलित आचरण करिबा, भूल उदाहरण सृष्टि करिबा, ताहले निश्चित भाव में यह गणतंत्र विरोधी। आपण निश्चित भाव में गांधींकर नीति रे अनुप्राणित होतबा दल आउ गांधीजी केबे भी हिंसा कथा कहउनथिले आउ अहिंसा रे सब बेले जेटा रहिछि आपण निजे लक्ष्य करिसंती जे सत्याग्रह होईछि, अनशन रे भी बसिसंती, किंतु एई भली भाव रे जदि आमे पुलिस अधिकारी को जे हाथ जोड़ी के आम आगे ठिया होचंती काहेकि ना आमे पूर्वतन मंत्री एमएलए सेई भली व्यक्ति विशेष को आपण जदि कहउचंती मु आसिले देखिदेबी बा तोर तारा खसई देवी, ताहले निश्चित भाव में ये गणतंत्र को दुर्बल करिवो। गृह आगुरु आपण अनेक समय देखिचंती बीजेडी जेतेबेले शासन रे थिले सेतेबेले कांग्रेस से स्वाधीनता पाई अनेक समय गृह रे होहल्ला करुथिले विभिन्न भल उद्देश्य रखी, किंतु तरीका एमिति थिला आपण माने निजे जानिछंती जे अनेक समय गृह मुलतवी हो जाए, साइनेडाई घोषणा करा जाए अनिर्दिष्ट काल पर्यंत। शेषरे बीजेडी जहाँ खोजुला सेया ही हुए, बेसी आलोचना हुए नहीं, जवाबदेही रहे नहीं, आउ निजे निजर जहाँ भी प्रोग्राम अच्छी से माने आगे नियंती। सेतिरे किए कहार भागीदारी अछंती न अछंती महाप्रभु जगन्नाथ जानिथिबे, किंतु वर्तमान आपण लक्ष्य करंतु सेतेबेले जदि एई भली भाव रे हो हल्ला करी संपूर्ण स्वाधीनता रे सस्पेंड काहाकू करा जाउ नथला, एई भली भाव रे जदि सेई भली भाव रे विद्रोह करिकी किछि भी होई पारि नाही, ताले आपण निजे भाबंतु वर्तमान जदि विशृंखलित आचरण को विरोध करा जाउछि, निंदा करा जाउछि, बा जो माने एई भली आचरण करूचंती तांको दंडित करा जाउछि, ताहले आमे जदि कहिबा जे विधानसभा रे घंटी बजै देले बा एई भली भाव रे विशृंखलित आचरण कले जे हमकू न्याय मिली जिवो विभिन्न कथारे, ताहले मु भाबुछि एटा भूल। काहेकि ना आपण माने अनेक क्षमताशाली व्यक्तिवृंद, निजर व्यक्तिगत जीवन में मध्य आपण बहुत क्षमताशाली, ता सहित आपणकर से भली सामर्थ्य रही आज ए मेंबर ऑफ लेजिस्लेटिव असेंबली। ये सब सत्वे जदि आपण इश्यू को उत्थापन करि पारु नाहंती, ताहले मु कहबी उद्देश्य बोधे आपणकर आउ किछि थिबो। काहेकि ना सेते बेले बीजेडी जवाब देबारु खसी जाउतले, आउ कांग्रेस बा विरोधी दल तांको सेही भली भाबरे किछिटा स्पेस मिली जाउथला विभिन्न गणमाध्यम रे, जहाँफल लोक मान पाखे से पहुंची पारुथिले जे प्रकृत में आम नेता जाई सेठी होहल्ला करुचंदी, आम इश्यू को उठाउचंदी। ये अत्यंत दुर्भाग्यजनक मु एथिपई कहबी जे आपण देखंतु आपणकर उद्देश्य ठीक होई पारे, किंतु जो प्रकार भावरे बा जो माध्यम रे आपण डेवलपमेंट चाहूचंती, न्याय चाहूचंती, मु भाबुची जने शिक्षित युवक हिसाब रे मु कहबी एटा ठीक नुहे, ताको आउ किछि माध्यम रे करा जाई परिबो, काहेकि ना आपण पाखरे से शक्ति सामर्थ्य रहिछि। ये थिला मोर प्रथम विश्लेषण। विचार आपण करिवे जे प्रकृत रे उद्देश्य महत रखी जदि आमे अहंकार रे अंध होई एई भली भाव रे आचरण करिबा, ताहाले निश्चित भाव रे एहा आत्मघाती। विरोधीर स्वर श्रेणित हवा निश्चित भाव रे ए गणतंत्र सपक्ष रे जाउछि आ गणतंत्र को मजबूत करिवो, किंतु आपण माने एते क्षमताशाली होई मध्य जदि नाटकबाजी करिवे, ड्रामाबाजी करिवे, आउ युव नेतृवृंद जो माने अछंती बा युव कर्मी माने अछंती तांकु जदि एई भली विशृंखलित आचरण सिखेइबे, ताहाले मु कहिबी आपण सभ्य मेंबर भली देखा जाउ नाहंती, बरं गुंडा भली लागुचंती। एटा मु सबु दल को नेकी कहूची, काहेकि ना सेई भारतीय जनता पार्टी जे एबे सरकार रे अछंती सेई दलर विधायक माने मध्य कर्नाटक रे सेई भली गुंडागर्दी करथिबार नजर आसुची। मु केवल एतिकी कहिबाकू चाहे जे आपण भूली जांतु नाही, ए युव समाज आपणक उपरे नजर रखिछि, तेणु आपणकर आचरण आ उच्चारण निश्चित भाव रे समाज ग्रहण करुथबा भली हेबार आवश्यकता रहिछि। गोटे आइडियल बिहेवियर, आइडियल एटीट्यूड आपणक तरफरु रहिबार आवश्यकता रहिछि। द्वितीय इश्यू उपरकू जदि मु आसीबी, आपण माने जानिचंती जे जस्टिस हरीश टंडन ओडिशा हाईकोर्ट रो मुख्य विचारपति भाव रे आज शपथ पाठ करिसंती, तेणु निश्चित भाव रे ये गोटे शुभ संकेत मु एथिपई कहबी। आ प्रार्थना कथा जोटा कहूतली एटा से प्रार्थना मु आशा करिबी ऑनरेबल जस्टिस टंडन निश्चित भाव रे सेई भली असाइनमेंट आवंटन करिवे, जहा फल रे
ଯୁବକ ସମାଜର जो ଇସ୍ୟୁ ରହିଛି ତା ସହିତ ଓଡ଼ିଶାରେ ବିଭିନ୍ନ ସାମାଜିକ ଇସ୍ୟୁକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ଯେମିତି ନ୍ୟାୟ ଦିଆଯାଇ ପାରିବ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମୁଁ କହିବାକୁ ଚାହେଁ, ଯୋଉ ପୁଲିସ ବାହିନୀରେ ଆଶାୟୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ଥିଲେ ସେମାନେ ଯୋଉ ବୟସ ସୀମା ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଛି, ଏଇଟା ବି ଆପଣମାନେ ବୁଝିବା ଦରକାର ଯେ ଅନେକ ଜିନିଷରେ ହାଇକୋର୍ଟ ବହୁତ ସମୟରେ ନିଜକୁ ରିଷ୍ଟ୍ରେନ୍ କରନ୍ତି, କାହିଁକି ନା ଏଇସବୁ କାମ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭର। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କୌଣସି ବି ବୈଷମ୍ୟ ଦେଖାଯାଏ, ରେଗୁଲାର ଇଣ୍ଟରଭାଲରେ ଯେତେବେଳେ ପରୀକ୍ଷା ନ ହୁଏ, ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ସାଧୁବାଦ ଦେବି ଯୋଉ ପିଲାମାନେ ହାଇକୋର୍ଟରେ ଦ୍ୱାରସ୍ଥ ହୋଇଥିଲେ। ଅନରେବଲ ହାଇକୋର୍ଟ ସେତେବେଳେ ଯୋଉ ରାୟ ଦେଇଥିଲେ ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସ୍ୱାଗତ ଯୋଗ୍ୟ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ବି ଜାଣି ରଖିବା ଦରକାର ଯେ ଅନେକ ସମୟରେ ନିଜେ ଜୁଡିସିଆରୀ ତାର ଓନ୍ ଲିମିଟେସନ ଥାଏ। ତେଣୁ ମୁଁ ସାଧୁବାଦ ଦେବି ବର୍ତ୍ତମାନର ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କୁ, ଯିଏ ସେଇଟାକୁ ରିଏଲାଇଜ କଲେ ଆଉ ନିଜ ତରଫରୁ ନିଜେ ତାକୁ ଗୋଟେ କରେକ୍ଟିଭ ମେଜର ନେଲେ, ଡ୍ୟାମେଜ କଣ୍ଟ୍ରୋଲ କଲେ ଆଉ ପିଲାମାନଙ୍କର ସମସ୍ୟାକୁ ବୁଝି ଆଉ କିଛି ବୟସ ସୀମା କିଛି ବର୍ଷ ପାଇଁ କୋହଳ କଲେ। ଆଶା ରଖିବି ଠିକ୍ ସେଇଭଳି ଭାବରେ ଅନେକ ଚାକିରିରେ ସେଇଭଳି ଭାବରେ ଟିକେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ, ଯୋଉଭଳି ଭାବରେ ସେ ଏହି ପୁଲିସ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟରେ ଥିବା ଚାକିରି ପାଇଁ ନେଇଛନ୍ତି। କାରଣ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ସରକାର ଆମମାନଙ୍କର, ଆଉ ସରକାର ଯଦି ସମ୍ବେଦନଶୀଳ ହୁଅନ୍ତି ବିଭିନ୍ନ ଇସ୍ୟୁକୁ ନେଇ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେ ନିଜେ ନିଜର ଷ୍ଟାଣ୍ଡକୁ ବଦଳେଇ ଦେଇପାରିବେ, ଯାହାଫଳରେ ପିଲାମାନେ କୋର୍ଟରେ ଦ୍ୱାରସ୍ଥ ହେବାର ଯୋଉ ଖର୍ଚ୍ଚ ରହିଛି, ସମୟ ସାପେକ୍ଷ, ଏ ସବୁ ଜିନିଷରୁ ବର୍ତ୍ତି ଯାଇପାରିବେ। ମୁଁ ଆଶା କରିବି ଆପଣମାନେ ଏଇଭଳି ଭାବରେ ସଜାଗ ହୋଇକି ରହିଥାନ୍ତୁ, ବିଭିନ୍ନ ଇସ୍ୟୁରେ ସ୍ୱର ଉଠାଉଥାନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ପ୍ରିଭେନ୍ସନ ଇଜ୍ ବେଟର ଦେନ୍ କ୍ୟୁର। ତେଣୁ ପ୍ରିଭେନ୍ସନ ମୋଡରେ ସରକାର ରୁହନ୍ତୁ, ପ୍ରିଭେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ଯେ ପିଲାମାନେ ଯେମିତି ଡିଷ୍ଟର୍ବ ନ ହୁଅନ୍ତୁ, ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେମିତି ଏମିତି ଲଢ଼ିବାକୁ ନ ପଡୁ, ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେମିତି ରାଜରାସ୍ତାକୁ ଆସିବାକୁ ନ ପଡୁ। ତ ସବୁବେଳେ ପଜିଟିଭ ନୋଟରେ ଆମେ କଥାକୁ ସାରିବା ଯେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଇଠି ଆମେ ଦେଖୁଛୁ ସରକାରଙ୍କର ପଜିଟିଭ ଆସ୍ପେକ୍ଟ ରହିଛି। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମୁଁ କହିବି, ସରକାର ତୁରନ୍ତ ଏଲଟିଆର ପରୀକ୍ଷାରେ ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଇସ୍ୟୁ ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି ତା ଉପରେ କୈଫତ ମାଗନ୍ତୁ। ତା ଉପରେ ଯୋଉ ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ ରଖିବାର ଅଛି ସେ ସ୍ପଷ୍ଟୀକରଣ OSSC ର ଚେୟାରମ୍ୟାନଙ୍କ ପାଖରୁ ନିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ତାଙ୍କ ଉପରେ ଆକାଉଣ୍ଟେବିଲିଟି ରହିବ, ପରୀକ୍ଷାର ସ୍ୱଚ୍ଛତା ଆଉ ମାନ ଆହୁରି ବୃଦ୍ଧି ହେବ, ଭଲ ମେଧାବୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ କର୍ମନିଯୁକ୍ତି ପାଇବାରୁ ବଞ୍ଚିତ ହେବେ ନାହିଁ। ଭଲ ମେଧାବୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ କର୍ମନିଯୁକ୍ତି ପାଇଲା ପରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉନ୍ନତମାନର ସେବା ଯୋଗାଇ ଦେବେ ଓଡ଼ିଶା ସରକାରରେ ରହି ଓଡ଼ିଆ ସମାଜକୁ। ରହୁଛି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।